जय जगन्नाथ बंधुगण आज आम जानिबा 13 अक्टोबर 2025 सोमवार दिन द्वादश राशि राशिफल विषय। एही दैनिक राशिफल चंद्रंको गोचर गणना को नहीं आधारित एवं चंद्रंको गोचर गणना आम जीवन रे बहुत प्रभाव पकई थाए। तो आसंतु सर्वप्रथमे जानिबा आजिर तिथि और राशि नक्षत्र विषय। आज होउची 13 अक्टोबर 2025 सोमवार कार्तिक कृष्ण पक्ष सप्तमी दिवा 12 घंटा 25 मिनिट गति अष्टमी। आज आरद्रा नक्षत्र दिवा 12 घंटा 27 मिनिट गति पुनर्वसु नक्षत्र। आज मिथुन चंद्र अहोरात्र। आजिर सांवत्सरिक श्राद्ध सप्तमीर एकधिष्ट पार्वण। आजिर शुभ बेला प्रातः 5 घंटा 49 मिनिट रु 7 घंटा 23 मिनिट पर्यंत। आजिर सूर्योदय प्रातः 5 घंटा 48 मिनिट। आजिर सूर्यास्त संध्या 5 घंटा 31 मिनिट। आज कन्या राशि पुरुष और कुंभ राशि महिला मानक घात चंद्र एवं मिथुन राशि घात बार। आज ताल खाइबा निषिद्ध। तो बंधुगण आसंतु जानिबा आजिर राशिफल विषय। ता पूर्वरु आम चैनल को जो माने नुआ करी आछंती तले थिबा लाल रंगर सब्सक्राइब बटन को दबाई आम चैनल को सब्सक्राइब करंतो और पाखरे थिबा घंटी बटन को दबाई ऑल रे सिलेक्ट करंतो काहेकि ना आमे अपलोड करिथवा प्रत्येक वीडियो रो नोटिफिकेशन आपण सर्वप्रथमे पाई परिबे। तो प्रथमे जानिबा मेष राशि विषय। आज आपणक मनरे प्रसन्नतार भाव रहिब। व्यवसायी वर्गंक पई एही समय नुआ रूप देबारे उत्तम रहिछि। रोजगार क्षेत्र रे निज योग्यता को वृद्धि करिवार प्रयास शुभ फलदायक सिद्ध हेब। विद्यार्थी छात्र छात्री माननकु वाणिज्य तथा गणित क्षेत्र रे सफलतार प्राप्ति हेब। छोट भाईंक सहयोगरु लाभर स्थिति उत्पन्न हेब एवं परिवार रे मांगलिक कार्यक्रमर रूपरेखा प्रस्तुत करिवे। पितांक पूर्ण सहयोग बा आशीर्वाद प्राप्ति हेब एवं प्रेम विवाहर इच्छुक व्यक्तिंक पई समय उत्तम अनुकूल रहिछि। मातांक स्वास्थ्य अवस्था प्रतिकूल रहिब किंतु आर्थिक स्थिति मजबूत रहिछि एवं निवेशरु मध्य आपणको लाभ प्राप्ति हेब तथा आपणक संपत्ति रे वृद्धि घटिब। आपण निज पराक्रम तथा कर्तव्य निष्ठारु समस्त कार्य को सफलतापूर्वक संपन्न करिवे। बंधु मित्रंक सहयोगरु किछि नुआ संपर्क स्थापित हेब जहा भविष्यत रे व्यावसायिक उपलब्धिर कारण हेब। स्वास्थ्य अवस्था उत्तम अनुकूल रहिछि। आज आपण ओं नमः शिवाय मंत्र जप करंतु शुभ फल पाइबे। वृष राशि आज दिनटी बाणीर मधुरता आपणक व्यक्तित्वर अंश रहिब एवं व्यवसाय रे नुआ क्रय विक्रय रु लाभवान हेबे एवं आर्थिक स्थितिर निर्माण हेब। विद्यार्थी छात्र छात्री माननक पई निज भविष्यतर रणनीति प्रस्तुत करिवार अवसर मिलिब एवं समस्त प्रकार सहयोग प्राप्ति हेब। पारिवारिक सदस्यंक पूर्ण सहयोग प्राप्ति हेब एवं भाई भौणींक सहित उत्तम समय व्यतीत करिवे। जीवन साथी आपणक रचनात्मकतारे प्रभावित हेबे। संतान पक्षरु कोनोसी सुखद समाचार प्राप्ति हेब एवं परिवार रे हस खुशीर वातावरण लागि रहिब। स्थायी संपत्ति मध्य लाभ प्राप्ति हेब एवं आर्थिक उन्नति हेब। आपणक प्रस्तुतिकरण रे एक नुआ चमक आसीब। रोजगार पई साक्षात्कार रे सफलता मिलिब किंतु आखि संबंधित स्वास्थ्य समस्यार विशेष ध्यान रखंतु। आज आपण शिवलिंग रे जल अर्पण करंतु शुभ फल पाइबे। मिथुन राशि आज दिनटी आपणको राजकीय कार्य रे सफलता प्रदान करिब। आपणक प्रभाव क्षेत्रर वृद्धि हेब एवं आपण शत्रुंकु दमन करिवे। सरकारी माली मकदमा क्षेत्र रे आपण विजयी हेबे किंतु अन्य लोकंक मामलारू आपण दूरेई रुहंतु। पितांक सहित कार्यक्षेत्र संबंधित महत्वपूर्ण कथा चर्चा करिवे जहा फल रे निर्णय नेबारे सहायता मिलिब एवं तांक मार्गदर्शनरू
ଆପଣ ସଫଳତା ପ୍ରାପ୍ତ କରିବେ। ପାରିବାରିକ ସଦସ୍ୟଙ୍କ ସହିତ ମଧୁର ସମୟ ବ୍ୟତୀତ ହେବ। ଜୀବନସାଥୀଙ୍କ ଭାବନାକୁ ସମ୍ମାନ କରିବେ ଏବଂ ପ୍ରେମ ଜୀବନରେ ଆପଣଙ୍କ ସହଯୋଗ ଆପଣଙ୍କ ସାଥୀକୁ ସଫଳତା ପ୍ରଦାନ କରିବାରେ ସହାୟକ ସାବ୍ୟସ୍ତ ହେବ। ଆର୍ଥିକ ରୂପରେ ସମୟ ଉତ୍ତମ ଅନୁକୂଳ ରହିଛି। ଏହା ସହିତ ପୁରୁଣା ଋଣ ଭାରରୁ ମଧ୍ୟ ଆପଣ ମୁକ୍ତି ପାଇବେ। ରୋଜଗାର କ୍ଷେତ୍ରରେ ଏହି ଗୋଚର ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଶୁଭଫଳଦାୟକ ସାବ୍ୟସ୍ତ ହେବ। କୌଣସି ରକ୍ତ ସମ୍ବନ୍ଧିତ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ସମସ୍ୟା ଆପଣଙ୍କୁ ବ୍ୟଥିତ କରିବ। ଆଜି ଆପଣ ଭଗବାନ ଶିବଙ୍କୁ ବେଲପତ୍ର ଅର୍ପଣ କରନ୍ତୁ, ଶୁଭ ଫଳ ପାଇବେ। କର୍କଟ ରାଶି, ଆଜି ଦିନଟି କୌଣସି ପ୍ରକାର ଲୋଭ ବା ପୂର୍ବାଗ୍ରହରୁ ଆପଣ ଦୂରେଇ ରୁହନ୍ତୁ, ଅନ୍ୟଥା କ୍ଷତିର ସମ୍ଭାବନା ରହିଛି। କୌଶଳ କ୍ଷେତ୍ରରେ ଜଡ଼ିତ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ବିଶେଷ ଲାଭ ମିଳିବ ଏବଂ କାର୍ଯ୍ୟକ୍ଷେତ୍ରରେ ପଦୋନ୍ନତିର ଶୁଭ ଯୋଗ ରହିଛି। ବିଦ୍ୟାର୍ଥୀ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀମାନଙ୍କ ପାଇଁ ସମୟ ଅତ୍ୟନ୍ତ ଶୁଭ ରହିଛି, କିନ୍ତୁ କାର୍ଯ୍ୟରେ ଏକାଗ୍ରତା ବଜାୟ ରଖନ୍ତୁ। ରୋଜଗାରର ସନ୍ଧାନରେ ପ୍ରୟାସ କରୁଥିବା ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ସକାରାତ୍ମକ ପରିଣାମ ହାସଲ ହେବ। ଆପଣଙ୍କ ବିପରୀତ ପରିସ୍ଥିତିରେ କାର୍ଯ୍ୟ କରିବାର କ୍ଷମତା ଭାଇମାନଙ୍କୁ ପ୍ରେରଣା ପ୍ରଦାନ କରିବ। ବିଦେଶରୁ ପ୍ରାପ୍ତ ଶୁଭ ସମାଚାର ପାରିବାରିକ ଆନନ୍ଦର କାରଣ ହେବ ଏବଂ କୌଣସି ସମ୍ବେଦନଶୀଳ ବିଷୟରେ ପରିବାରରେ ବିଚାର ବିମର୍ଶ କରିବେ। ଜୀବନସାଥୀଙ୍କ ସହଯୋଗ ବା ପରାମର୍ଶରୁ ବିଶେଷ ଲାଭ ମିଳିବ। ପ୍ରେମ ଜୀବନରେ ମଧୁରତା ଆସିବ ଏବଂ ଆପଣଙ୍କ ଭାଷା ଶୈଳୀ ପ୍ରଭାବକାରୀ ହେବ। ବ୍ୟବସାୟରେ ଧନ ଆଗମନରେ ସମସ୍ୟା ଦେଖାଦେବ। ଆପଣଙ୍କ ବ୍ୟୟ ବା ଋଣ ଭାରରେ ବୃଦ୍ଧିର ସମ୍ଭାବନା ରହିଛି, ସେଥିପାଇଁ ଧନର ଅପବ୍ୟୟରେ ନିୟନ୍ତ୍ରଣ ବଜାୟ ରଖନ୍ତୁ। ସହକର୍ମୀ ତଥା ଅଧୀନସ୍ଥ କର୍ମଚାରୀଙ୍କ ସହାୟତା କରିବାର ଅବସର ମିଳିବ ଏବଂ ମାନସିକ ଚିନ୍ତା କଷ୍ଟଦାୟକ ରହିବ। ଆଜି ଆପଣ ଅସହାୟ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ସହାୟତା କରନ୍ତୁ, ଶୁଭ ଫଳ ପାଇବେ। ସିଂହ ରାଶି, ଆଜି ଦିନଟି ବ୍ୟାପାର ହେତୁ ତୀବ୍ର ତଥା ବିଚକ୍ଷଣ ବୁଦ୍ଧି ଥିବା ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ପାଇଁ ବିଶେଷ ଲାଭ ପ୍ରଦାନ କରିବ। ଆପଣଙ୍କ ଖ୍ୟାତି ବା ସମ୍ମାନରେ ବୃଦ୍ଧି ଘଟିବ। ଶିକ୍ଷା କ୍ଷେତ୍ରରେ ଜଡ଼ିତ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ପାଇଁ ଲାଭର ସ୍ଥିତିର ନିର୍ମାଣ ହେବ। ବିଦ୍ୟାର୍ଥୀ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀମାନଙ୍କୁ ଏକାଗ୍ରତା ବଜାୟ ରଖିବା ଦ୍ୱାରା ଲାଭ ମିଳିବ ଏବଂ ଜୀବନସାଥୀଙ୍କ ସହିତ ଆପଣ ହସ ଖୁସିରେ ସମୟ ଅତିବାହିତ କରିବେ। ଆପଣଙ୍କ ମଧୁର ବଚନ ସ୍ଥିତିକୁ ଖରାପ ହେବାରୁ ବଞ୍ଚିତ କରିବ। ପରିବାରକୁ ବ୍ୟବସ୍ଥିତ କରିବା ପାଇଁ ଆପଣ ସମୟ ବାହାର କରିବେ ତଥା ପିତାଙ୍କ ମାର୍ଗଦର୍ଶନ ଆପଣଙ୍କୁ କଠିନ ପରିସ୍ଥିତିରେ ସହାୟତା କରିବ। କୌଣସି ବନ୍ଧୁମିତ୍ରଙ୍କ ସହାୟତାର ଅବସର ମିଳିବ ଏବଂ ପ୍ରେମ ଜୀବନରେ ମଧୁରତାର ଭାବ ରହିବ। ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତି କ୍ଷେତ୍ରରେ ସୁଧାର ହେବାକୁ ଲାଗିବ ଏବଂ ସଞ୍ଚିତ ଧନରେ ବୃଦ୍ଧିର ଯୋଗ ରହିଛି। ପ୍ରବନ୍ଧନ କ୍ଷେତ୍ରରେ ଜଡ଼ିତ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ବିଶେଷ ଲାଭର ଅବସର ମିଳିବ। ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟାବସ୍ଥା ଉତ୍ତମ ଅନୁକୂଳ ରହିଛି। ଲମ୍ବା ସମୟରୁ ଦେଖାଦେଉଥିବା ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ସମସ୍ୟାରୁ ମୁକ୍ତି ମିଳିବ। ଆଜି ଆପଣ ଭଗବାନ ଶ୍ରୀ ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ଉପାସନା କରନ୍ତୁ, ଶୁଭ ଫଳ ପାଇବେ। କନ୍ୟା ରାଶି, ଆଜି ଆପଣଙ୍କ ବ୍ୟବସାୟରେ ଲାଭର ସ୍ଥିତି ଉତ୍ତମ ଅନୁକୂଳ ରହିଛି ଏବଂ ନୂଆ ଅବସର ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ଆପଣଙ୍କ କର୍ମଠତା କାର୍ଯ୍ୟକ୍ଷେତ୍ରରେ ବିଶିଷ୍ଟ ସକାରାତ୍ମକ ପରିଣାମ ପ୍ରଦାନ କରିବ। ସାମାଜିକ କ୍ଷେତ୍ରରେ ଆପଣଙ୍କ ପଦପ୍ରତିଷ୍ଠାର ବିସ୍ତାର ହେବ ଏବଂ ପାରିବାରିକ କୌଣସି ଧାର୍ମିକ ଆୟୋଜନ ଅଥବା ଛୋଟ ଯାତ୍ରା ସମ୍ବନ୍ଧରେ ଯୋଜନା ପ୍ରସ୍ତୁତ କରିବେ। ପିତାଙ୍କ ମାର୍ଗଦର୍ଶନ ବା ସହଯୋଗ ପ୍ରାପ୍ତି ହେବ ଏବଂ ଭାଇ ଭଉଣୀଙ୍କ ସହାୟତା କରିବାର ଅବସର ମିଳିବ ତଥା ପରସ୍ପର ମଧ୍ୟରେ ସମ୍ବନ୍ଧରେ ସୁଧାର ଆସିବ। ଜୀବନସାଥୀ ଆପଣଙ୍କ ସମସ୍ତ ପ୍ରୟତ୍ନରେ ଆପଣଙ୍କ ପୂର୍ଣ୍ଣ ସହଯୋଗ କରିବେ, କିନ୍ତୁ ସନ୍ତାନଙ୍କ ଭବିଷ୍ୟତ ପ୍ରତି ସାମାନ୍ୟ ଚିନ୍ତିତ ରହିବେ। ପ୍ରେମ ଜୀବନରେ ଅଧିକ ଉପେକ୍ଷା ନିରାଶାର କାରଣ ହେବ। ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତିରେ ନିରନ୍ତର ସୁଧାର ହେବ ଏବଂ ରାଜକୀୟ କ୍ଷେତ୍ରରେ
आर्थिक लाभर संभावना रही। कार्यर बोझरे वृद्धि घटिब किंतु लक्ष्य को सफलतापूर्वक प्राप्ति मन प्रसन्न रहिब। स्वरोजगार रे जड़ित व्यक्ति को विशेष लाभ मिलिब। स्वास्थ्य अवस्था उत्तम अनुकूल रही। आज आपण गोमाता को खाइबा को दियंतु शुभ फल पाइबे। तुला राशि आज दिनटी आपणक पई लाभदायक रहिब। रोजगार क्षेत्र रे आसुथिबा समस्यार समाधान मिलिब। पूर्वरु करा जाइथिबा निवेश रे आपणको लाभ प्राप्ति हेब एवं व्यवसाय रे स्थायित्व आसिब। माता पितांक स्नेह तथा आशीर्वाद प्राप्ति हेब किंतु श्वशुर घर पक्षरु संपर्क रे किछि कठोरता देखा देई पारे। जीवन साथी पक्षरु सहयोग लागि रहिब किंतु तांक स्वास्थ्य अवस्थार विशेष ध्यान रखंतु। परिवारर छोट सदस्यंक सहित आपण उत्तम समय व्यतीत करिवे। सेथिपई मानसिक शांति प्राप्ति हेब एवं आकस्मिक धन लाभर मध्य जोग रहिछि। आयर नुआ स्रोतरु धन लाभ हेबार संकेत रहिछि। आपणको कोनोसी अपरिचित व्यक्तिंक सहायता मिलिबार प्रबल जोग रहिछि। जे कोनोसी कार्य करिवा पई भाग्य आपणक सहयोग करिबा एवं हृदय संबंधित स्वास्थ्य समस्या आपणको हैरान करिबा। सेथिपई विशेष सावधान रहंतु। आज आपण ओं नमः शिवाय मंत्र जप करंतु शुभ फल पाइबे। बिछा राशि आज दिनटिरे आपण किछि मानसिक चाप अनुभव करिवे एवं शत्रु आपणक क्षति करिवार प्रयत्न करिवे किंतु आपण निज बुद्धि बल बा कर्मठता बल रे समस्त समस्या को सफलतापूर्वक सामना करिवे। क्रोधरु आपणक सामाजिक प्रतिष्ठा रे हानिर संभावना रहिछि एवं विद्यार्थी छात्र छात्री माननकु आशातीत सफलता पाइबा पई अधिक संघर्ष करिवार आवश्यकता रहिछि। श्वशुर घर पक्षरु कोनोसी व्यक्तिंक सहित मतभेदर आशंका रही किंतु जीवन साथी सहित संपर्क रे प्रगाढ़ता आसिब। आध्यात्मिकता प्रति आपणक आग्रह बढ़िब एवं मानसिक शांति प्राप्त करिवे किंतु पितांक स्वास्थ्य अवस्थार विशेष ध्यान रखंतु। प्रेम जीवन मानसिक शांति बा प्रसन्नतार कारण हेब एवं आर्थिक स्थिति उत्तम अनुकूल हेबाकु लागिब किंतु कोनोसी प्रकार शेयर मार्केट आदि निवेश क्षतिदायक सिद्ध हेब। भागीदारी रे करा जाइथिबा कार्य रे अवरोध उत्पन्न हेब एवं मानसिक चिंता आपणक स्वास्थ्य अवस्था को प्रभावित करिब। आज आपण हनुमान चालीसा पाठ करंतु शुभ फल पाइबे। धनुराशि आज आपणक मित्रंक संख्या रे वृद्धि घटिब। कोनोसी मित्रंक पक्षरु अप्रत्याशित रूप रे कार्य क्षेत्र रे सहायक सिद्ध हेब। सामाजिक क्षेत्र रे आपणक प्रतिष्ठार विस्तार हेब एवं आपणको आशातीत परिणाम पाइबा पई अधिक परिश्रम करिबाको पड़िब। जीवन साथींक सहित उत्तम समय व्यतीत करिवे एवं विवाह हेतु प्रयासरत व्यक्ति को सुखद समाचार प्राप्ति हेब। पितांक पूर्ण सहयोग बा आशीर्वाद प्राप्ति हेब एवं परिवार रे कोनोसी सदस्यंक संबंधित शुभ समाचार प्राप्ति हेब। दिनर उत्तरार्ध रे पारिवारिक दायित्वर पूर्ति रे आपण व्यस्त रहिबे। आर्थिक स्थिति मध्यम रहिब तथा आपणक पारिवारिक खर्च रे मध्य वृद्धि घटिब। परिवार रे कोनोसी महिला सदस्यंक ठारू आर्थिक सहयोग मिलिब। अधिकारी वर्ग तथा सहकर्मी समर्थन प्राप्ति हेब तथा आपणक कार्य व्यस्ततारे मध्य वृद्धि घटिब किंतु स्वास्थ्य अवस्थार विषय ध्यान रखंतु। आज आपण शिव चालीसा पाठ करंतु शुभ फल पाइबे। मकर राशि आज शिक्षा क्षेत्र जड़ित व्यक्ति अत्यधिक व्यस्त रहिबे किंतु कार्यस्थल किछि उत्तम खबर प्राप्ति हेब एवं क्यारियर रे उत्तम उन्नतिर जोग रहिछि। सौंदर्य प्रसाधन तथा विज्ञापन एजेंसी रे जड़ित व्यक्ति व्यापारिक स्थिति रे सुधार हेब। परिवार रे वाद विवादरु दूरे रुहंतु तथा सदस्यंक स्वास्थ्य अवस्थार विशेष ध्यान रखंतु। जीवन साथींक सहित आपण उत्तम समय अतिबाहित करिवे। मातुल घर पक्षरु पूर्ण सहयोग
ବା ମାର୍ଗଦର୍ଶନରୁ ଲାଭ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ପ୍ରେମ ଜୀବନରେ ବାଣୀର କଠୋରତା କାରଣରୁ ସମ୍ପର୍କରେ ଫାଟ ସୃଷ୍ଟି ହେବାର ସମ୍ଭାବନା ରହିଛି। ବ୍ୟବସାୟିକ ଋଣ ବା ନିବେଶ ପାଇଁ ଯଦି ପ୍ରୟାସରତ ଅଛନ୍ତି ତାହେଲେ କୌଣସି ପରିଚିତ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କ ସହଯୋଗ ମିଳିବ ଏବଂ କାର୍ଯ୍ୟକ୍ଷେତ୍ରରେ ସହଯୋଗୀଙ୍କ ପରାମର୍ଶରୁ ଆପଣ ବିଶେଷ ଲାଭବାନ ହେବେ। ନୂଆ ଲୋକଙ୍କ ସହିତ ଦେଖା ସାକ୍ଷାତ କରିବେ ଏବଂ ନୂଆ କାର୍ଯ୍ୟରେ ସଫଳତା ପ୍ରାପ୍ତି ହେବ ଏବଂ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟାବସ୍ଥା ମଧ୍ୟ ଉତ୍ତମ ଅନୁକୂଳ ରହିବ। କିନ୍ତୁ ପିତାଙ୍କ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟାବସ୍ଥାର ବିଶେଷ ଧ୍ୟାନ ରଖନ୍ତୁ। ଆଜି ଆପଣ ବଜରଙ୍ଗ ବାଣ ପାଠ କରନ୍ତୁ, ଶୁଭ ଫଳ ପାଇବେ। କୁମ୍ଭ ରାଶି, ଆଜି ଆପଣଙ୍କ ଦ୍ୱାରା କରାଯାଇଥିବା ପରିଶ୍ରମରୁ ସକାରାତ୍ମକ ପରିଣାମ ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ଆପଣଙ୍କ ଆତ୍ମବିଶ୍ୱାସରେ ବୃଦ୍ଧି ଘଟିବ। ଛୋଟିଆ ଦୂରତ୍ୱ ଯାତ୍ରା ଶୁଭଫଳଦାୟକ ସିଦ୍ଧ ହେବ। ଆପଣଙ୍କ ସାମାଜିକ ଖ୍ୟାତିର ବିସ୍ତାର ହେବ। ବିଦ୍ୟାର୍ଥୀ ଛାତ୍ରଛାତ୍ରୀମାନଙ୍କୁ ନିଜ ଭବିଷ୍ୟତ ପାଇଁ ନୂଆ ସମ୍ଭାବନା ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ଜୀବନସାଥୀଙ୍କ କାର୍ଯ୍ୟକ୍ଷେତ୍ରରେ ଉନ୍ନତି ଘଟିବ। କିନ୍ତୁ ଛୋଟ ଛୋଟ କଥାରେ ବାଦ ବିବାଦରୁ ଆପଣ ଦୂରେଇ ରୁହନ୍ତୁ। ସନ୍ତାନର ଇଚ୍ଛା ରଖିଥିବା ମାତାପିତାମାନଙ୍କୁ ଶୁଭ ସମାଚାର ପ୍ରାପ୍ତି ହେବ ତଥା ମାତାଙ୍କ ସମ୍ପର୍କରେ ସୁଧାର ଆସିବ ଏବଂ ପାରିବାରିକ ବାତାବରଣ ଆନନ୍ଦମୟ ରହିବ। ସନ୍ତାନ ପକ୍ଷ ନିଜ କାର୍ଯ୍ୟରେ ସଫଳତା ହାସଲ କରିବେ। ଆର୍ଥିକ ସ୍ଥିତି କ୍ଷେତ୍ରରେ ସୁଧାର ହେତୁ ନୂଆ ସ୍ରୋତର ବିକାଶ ହେବ। କିନ୍ତୁ ଅନାବଶ୍ୟକ ଖର୍ଚ୍ଚରୁ ଆର୍ଥିକ ସନ୍ତୁଳନ ଖରାପ ହେବ। ବ୍ୟାପାରିକ କ୍ଷେତ୍ରରେ ଆସୁଥିବା ଅବରୋଧ ଦୂର ହେବ। କିନ୍ତୁ ଜୀବନସାଥୀଙ୍କ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଚିନ୍ତାର କାରଣ ହେବ। ସେଥିପାଇଁ ତାଙ୍କ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟାବସ୍ଥାର ବିଷୟ ଧ୍ୟାନ ରଖନ୍ତୁ। ଆଜି ଆପଣ ଶିବ ମନ୍ଦିରରେ ଧ୍ୱଜ ଦାନ କରନ୍ତୁ, ଶୁଭ ଫଳ ପାଇବେ। ମୀନ ରାଶି, ଆଜି ଆପଣଙ୍କ ବ୍ୟବସାୟିକ କ୍ଷେତ୍ରରେ ଆଂଶିକ ସଫଳତା ପ୍ରାପ୍ତି ହେବ। ଛାତ୍ରଛାତ୍ରୀମାନଙ୍କୁ ଶିକ୍ଷା କ୍ଷେତ୍ରରେ କିଛି ଅବରୋଧର ସାମ୍ନା କରିବାକୁ ପଡ଼ିବ ଏବଂ ସଫଳତା ପାଇବା ପାଇଁ ଏକାଗ୍ରତା ବଜାୟ ରଖନ୍ତୁ। ରାଜନୈତିକ କ୍ଷେତ୍ରରେ ଜଡ଼ିତ ବ୍ୟକ୍ତିଙ୍କୁ ସାମାଜିକ ଖ୍ୟାତିର ଧ୍ୟାନ ରଖିବାକୁ ପଡ଼ିବ। କୌଣସି ବିରୋଧୀ ବା ଶତ୍ରୁ ଆପଣଙ୍କ ବିରୁଦ୍ଧରେ ଷଡ଼ଯନ୍ତ୍ର କରିପାରନ୍ତି। ପାରିବାରିକ ଜୀବନ ସଂଘର୍ଷପୂର୍ଣ୍ଣ ରହିବ। କିନ୍ତୁ ଦାମ୍ପତ୍ୟ ଜୀବନରେ ପରସ୍ପର ପ୍ରତି ବୁଝାମଣା ରହିବ। କିଛି ଉପକରଣ ଖରାପ ହେବା କାରଣରୁ ପାରିବାରିକ ଖର୍ଚ୍ଚରେ ବୃଦ୍ଧିର ସମ୍ଭାବନା ରହିଛି ଏବଂ ସନ୍ତାନ ପକ୍ଷରୁ ବାଦ ବିବାଦରୁ ଆପଣ ଦୂରେଇ ରୁହନ୍ତୁ। ଅକାରଣ କ୍ରୋଧ ଆପଣଙ୍କ ସମ୍ପର୍କକୁ ଖରାପ କରିପାରେ। ପ୍ରେମ ସମ୍ବନ୍ଧରେ ନବୀନତା ଏବଂ ମଧୁରତା ଲାଗି ରହିବ। ଅସୁରକ୍ଷିତ କାର୍ଯ୍ୟ ପ୍ରତି ଆପଣ ବିଶେଷ ସାବଧାନ ରୁହନ୍ତୁ ତଥା ଅର୍ଥ ଦେବା ନେବାରୁ ସାବଧାନ ରୁହନ୍ତୁ, ଅନ୍ୟଥା ଆର୍ଥିକ କ୍ଷତିର ସମ୍ଭାବନା ରହିଛି। କାର୍ଯ୍ୟକ୍ଷେତ୍ରରେ କିଛି ବ୍ୟବଧାନ ଦେଖାଦେବ, ସେଥିପାଇଁ ବିଶେଷ ସାବଧାନ ରୁହନ୍ତୁ ଏବଂ ମାତାଙ୍କ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟାବସ୍ଥାରେ ମଧ୍ୟ ଉଚ୍ଚ ନିଚର ସ୍ଥିତି ରହିବ। ଆଜି ଆପଣ ଗୋମାତାଙ୍କୁ ଖାଇବାକୁ ଦିଅନ୍ତୁ, ଶୁଭ ଫଳ ପାଇବେ। ତ ବନ୍ଧୁଗଣ, ଏହା ଥିଲା ଆଜିର ରାଶିଫଳ ବିଷୟରେ। ଯଦି ଭିଡ଼ିଓଟି ଆପଣମାନଙ୍କୁ ଭଲ ଲାଗିଥାଏ ଲାଇକ୍ ସେୟାର ଓ କମେଣ୍ଟ କରି ଜଣାନ୍ତୁ ଏବଂ ଆମ ଚ୍ୟାନେଲକୁ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।